का हाल बा भोजपुरिया जनता। हम लइका लोग तो शादी का कार्ड देख के बोले फिल्म के नाम लग रहल बा दुल्हा वही जो पिया मन भाई 3। अरे ई फिल्म बा भैया शादी ना। 2025 में भोजपुरी सिनेमा फुल बवाल मोड में आ गईल बा। ऐसन ऐसन फिल्म आ रहल बा कि बॉलीवुड वाला भी कहे लगिन ई का होला भैया। तो तैयार हो जाई काहे कि अब हम लिस्ट लेके हाजिर बानी। टॉप 10 धमाकेदार अपकमिंग भोजपुरी फिल्में जेकरा से बॉक्स ऑफिस फाड़ जाई। स्टार रितेश पांडे एगो सीधा साधा लड़का जब शेर बन जात ह तब दुश्मन लोग कैंपस पहन के घूमे। नंबर 9 लव एक्सप्रेस कल्लू की फिल्म। अरविंद अकेला कल्लू काजल लव स्टोरी नया सॉन्ग नया जलवा। लव स्टोरी इतना एक्सप्रेस बा लड़की बोले पहले डेट पर सीधा मंडप पहुंचा दा। नंबर 8 पावर स्टार रिलोडेड। पवन सिंह के ताबड़तोड़ वापसी राजनीतिक पावर और पवन सिंह के खतरनाक डायलॉग। हमसे जो टकराइल ऊ लाइन से हटाइल अब ई त बिजली बिया की आदमी। नंबर 7 आतंकवादी दुल्हा प्रमोद प्रेमी यादव। शादी में बम बारात में बदमाश और दूल्हा सीधा एनकाउंटर स्पेशलिस्ट। ये इतना बवाल मचैली कि पंडित जी मंडप छोड़ के पुलिस बुला लेलन। नंबर 6 देशभक्त निरहुआ। निरहुआ फौजी स्टाइल में देश सेवा और दुश्मन के छाती पे गोली। देशभक्ति के बुलेट चलल अब दुश्मन लोग के चूली फाड़ जाई। नंबर 5 राजा की आएगी बारात। चिंटू काजल रखवानी। शादी साजिश और ढेर सारा रोमांस। फिल्म देख के कि बोले लोग ई माई मार बारातो यही तरीके से होई के चाहिए। नंबर 4 संघर्ष 2 खेसारी लाल वापसी के सुपर एक्शन हाईलाइट। दुबई से लेकर देवरिया तक जबरदस्त मार धाड़ डायलॉग। हम तो हर क्लाइमेक्स में बॉस बा खून से इंक लिख के कहानी बदल देता नहीं। नंबर 3 शेर सिंह रिटर्न्स पवन सिंह एक बार फिर। एक्शन प्लस राजनीति घमासान। जब पवन सिंह चिल्लाए जनता बोले सरकार बदल दो। बीच में थोड़ा सस्पेंस म्यूजिक डाले। नंबर 2 दुल्हा वही जो पिया मन भाई 3 चिंटू। शादी स्पेशल फिल्म घूंघट में छिपल ट्विस्ट। फिल्म में घूंघट के पीछे कौन सी स्क्रिप्ट बा लेकिन दर्शक बोले पहले हटा तब बताई। नंबर 1 राउडी इंस्पेक्टर 2 खेसारी लाल का ताबड़तोड़ कमबैक। पुलिस अफसर खेसारी लाल विलन को देहाती स्टाइल में धोता है। गुंडा के जीपीएस ऑन बा खेसारी जी एके फॉलो करके ठोक देत बा। हंसते हुए फूल भोजपुरिया अंदाज 10 का बुझेल 2025 में भोजपुरिया सिनेमा में बोले त बवाल धमाका और भरपूर मजा। अगर तोरा मन में भी भोजपुरिया खून गरम हो गईल बा तो फटाफट लाइक ठोक दे शेयर कर दे और मूवी में मन के सब्सक्राइब के टंकी भी दबा दे काहे कि अगला वीडियो में और भी मसालेदार कहानी आई के आई बा।